जयबू ना नहीं हर जा हे मैं भरल समाज में तू हमरा के गाड़ी दे तड़ी तोगला नतिया हरामी कह तड़ी का करिए भी माफ कर दी ना नहीं हर जा मम्मी की है जा हमार दूसर बियाह हो जाई हमार फूलमतिये से बियाह हो जाई ना ना रजमतिये से हो जाई ना ना कुलारा से हो जाई चल जाए काफी दिए जबू जबू ना जी गोलक मार दे गोलक सेवा कर भी ना बात मन भी ना और बात मन भी ना हां जब दारू पी के आए तो आराम से खियाई भी ना हां सास का बात मन भी ना हां चलो उठ ले इधर यहाँ जबी चलो मार दे तेरा उठ हां जबी ना हां हां जी ना जी तो बोरी काम है बोरी उठा नतिया सोचा था कि हम कहीं ना चाहिए ओकर घर में ओकर नौकरानी बन के बानी ओकर माई हमरा पे जब आई छटकी खाना बनैले छटकी ये कर दे हमर जिंदगी खराब हो गइल बा ई घर में तो रह के नरक बन गइल बा ऐसे अच्छा कि हम दूसरे शादी कर ले तो ठीक रही आई नतिया के बेटा ओकरा तो अगर हमर मम्मी के घरे आ गई तो जहर खा के ना मार देनी त कहे अरे दादा केनी गोइला हमर मेहरारू कहां डूब गेले दादा का हम खोजी रे दादा का हो गेल कुछ नहीं के भाई अतर कनियावा कहां भागत मेरा रुआ कनिया मेरा रुआ हां होने जाते रहले खिजिया के रोत गावत तुमन केनी गइलियो हो का होने जाते रहे रोत रहले गावत रहले एकदम का कहत रहली कुछ और नतिया बतिया को दे कसावा नतिया मारत ओकर माई ओकर भौजाई सब मिल के मारत तुमन केनी गइलियो बताओ ना हो का होने गले होनिया होनी हां ठीक बा भाई जाने बहुत देरी से खोजा तनी पता ना हमसे गलती हो गइल बोके मार देले बनी हम ठीक बा धन्यवाद मर जाता नहीं अब चल जा नतिया सोचा था कि हम सुंदर नहीं कि हमरा पे हमेशा चालल तो घुरे ई नतिया सोचा था कि हमरा के लइके ना मिले अरे कहां हो तो करे जाबे अरे मत जा ज्यादा माफ कर दे हमरा के काहे माफ करी हो देखो मत जा ना हम कोनो भगवान नहीं के जे कर रहो कि हम माफ कर देई देखो मत जा तू हमर मेहरारू हो सब को देखो मान जा पति है चियार गौरी बोलत रह तारू पति है त का करी जियते मान जा मेहरारू अरे का छोड़म ज्यादा पति पे त बाजा करे पिरुआ पड़े मुहे में जी ठीक बा मान कुछो हमके ढोला पड़ जा मर जाए महिला पड़ जा देखो मान जा ज्यादा मेहरारू हो अरे देखो नतिया अरे बिछाओ मारो करे ले तुम तो मुहे में मार दे माफ कर देखो हट हमरा के पत्नी हो देखो धर्म पत्नी हो मान जा हम कैसे रहो कैसे जियो तोहरा बिना कैसे रहबे जान देखो ए पार्वती देखो चलो ना देखो चल मान जा पत्नी हो धर्म पत्नी प्रिय करना ना हो ज्यादा सुनो ज्यादा नए नए साड़ी की लहंगा की ना आघा जी अरे नकिया का 12,000 न थुनिया किन दे हार किन दे प्लीज मान जा अरे ठीक बा प्लीज सब कुछ मानत है सब देखो तोर गोड़ हो त भाई तोर तेल हो त देखो ना देखो तोर हाथ दबा देखो जाए तो कुछ कर लेकिन मान जा घरे चल भाई लोग देखत आई तुम नहीं देखत का होई देखो जुग जमाना का कही आ समाज का कही ठीक बाटे कुछ है तोहरा खातिर नहीं भणुआ भातर हम तोहरा खातिर मान जा का ले मान जा अरे हम कुल हमर पैटवा कुटवा ले जा तोड़ अपन भैयावा के देबू का दे त मान जा प्लीज मान जा प्लीज मान जा ना मान जा प्लीज मान जा यार पति देखो मान जा देखो ए मेरा अरे हमर मेहरारू ये हमर करेज ये हमर धरती के खून ये हमर नमक के पानी ये हमर सिलवट के हम लोढ़ा मत जा जब घर बा मेरे देखो मान जा प्लीज ये तेरी मां के नाम है ने बस पकड़े लो उठो नहीं हम खराब बानी ना तो काला हरामी कुत्ता कुल कोई के जातो ना हां माई के का गरियलु ह बाबूजी के का गरियलु ह ना गरियाला अपना दीदी के गरियाला हमारा भौजी के सुंदर सुशील बाड़ू वो करा के गरियाला जातड़ी ना गरियाल हो चियर के रोबो तड़ू हो चियर उठ
नहीं देबू हम पिया कर है बदमाश है बस पकड़े आई बाड़ू बस पकड़े आई नहीं रहती पल भर में ना तू तो चली गेला तू आ हमारी इज्जत खराब है जगह दो लोग जमाना देखो त का कही समाज देखो त का कही माने कि तू चल नहीं देबू ना हम खराब बानी चल जा दूसरा बियाह कर ले है ना हम नहीं हम दूसरा बियाह कर ले है ना हम दूसरा बियाह कर ले दूसरा आ का हो भैया चल दूसरा बियाह कर ले बरियावत या का हम करी बोलो ई करी मां का ना मानी डांटा के नहीं बारे केहू ना बचाई केहू बोले बचाई है तू हमारी मैटर में मत आवा थोड़ा हट है चल जब रे जयबू ना नहीं हर जा है ने आवा मैं भरल समाज में तू हमरा के गाड़ी दे तड़ी तोगला नतिया हरामी कह तड़ी का करिए भी माफ कर दी ना नहीं हर जा मम्मी की है जा हमार दूसर बियाह हो जाई हमार फूलमतिये से बियाह हो जाई ना रजमतिये से हो जाई ना कुलारा से हो जाई चल जाए काफी दिया जबू ना जी गोलक मार दे गोलक सेवा कर भी ना बात मन भी ना और बात मन भी ना हां जब दारू पी के आए तो आराम से खियाई भी ना हां सास का बात मन भी ना हां चलो उठ ना इधर यार जबी चलो मार दे तो उठ हां जबी ना हां जी ना जी तो बोरी काम है बोरी उठा बोरी उठा ना मान के यहीं पर चल कपड़ चल देख सुन अगर ना भागल रहती ना मनल रहती ना तो सोचले रहती कि पति मर गइल बा आज के बाद ठीक ना लेकिन देख सुंदर सुशील तोर माई हमारा से हाथ धरावला बियाह करवला काहे खातिर कि घर में तू कर भी गरीब घर के शान हम जगौनी काहे खातिर तोर माई बाप के लाज बचावे खातिर काहे तू ना तो घर बाबा मुझे तनी कुछ ले आई नहीं बरा बनाई जा नगद कबाहट घर को हट गई अब तारा न तू न कहत कि कबाहट हट गई हैं गोल बटे गोड़ा हमरा त डर लागत कि ओके मारे वाला मत मरबे करी गोला ने ना देखलु हो लेकिन बहुत खिसिया है हम जी एक खाली जिद जवन पकड़ लेना ना एकदम पकड़ ले रह जाना अरे कहां से न के मरछा हो गेलम जलती कि मरछा में तो सौरी में ओकरा कहत ओठ के मुंह आ देलती दो गालावा के ले आई बैठ जाय दी ओसन करते पिटाई ना तो सेला नमक चटा देलती कि ओतरे तरना के मर गई बैकी ले आई ना जाय हम ना जानी कैसन पगलेट होखी मामी हमार कहल का ना सुननी कावन चली अब एगो हम जानी त इतना हमके नहीं याद करनी एगो पतो चल गइल ओके दिन रात वो करे एकदम गम में भुलाइल रहतन अरे दू जनी रहलु है त ठीक न रहल हवे बोलत बतियावत निकलावत रहल अब निकलावत जाई मुर्गा ले आई तनी सर्दी जो खाम भइल कुल से हारेली त मुर्गे पर जाली त मछरिए ले आई पनीर ले कुछ और ले चल काहे जय हर यात्रा लिया काहे जबी रे आय जय भी ठीक है हमी के बुआ ये दे मार भला सुन ने बैठ हे बैठ बताओ तनी बैठ का बोल एके रखबे कि ना रखबे हम के के जवाब के गने रखी गरियावा तब बिया तोरो के तारा के काहे मरद मेरन में झगड़ा होला त का मारपीट ना होला सही बात मानो बहुते सेवा करे में मम्मी जी अरे तो हम कुछ सेवा कर बुआ ये दे तोरा के कहा कुछ कहत नहीं रे वो तो हमरा के माफ कर दे सुन हम बताओ तनी हम काम आप करी बच्चे तू मर्द मेरा समझ जा बर्दाश्त करे के दू बात तू सीख ना सिकिया तब ना तब भैया के फोन लगा देने भैया मारला हो मुआ दे तोहरा के अरे मैंने शांत हो जाए ना जी और चियार के गाड़ी देत रहले चियार के गाड़ी देत रहले हां सुन का चियार बु चियार गाड़ी देबू मुआ ये देब तोहरा अरे के हो तो गइल का हो गइल हो ढंग से घर में रह आ क्यों ना बात होता तो हमरा से कहो त गोला गोड़ लागत तनी एकरे गोड़ लगा ये खखुआइल बा गोड़ लागला खाती राय दो खकुआई ले की तू अपन गोड़ लगावाबो आ देह मसिया हो ना तो इनके ही करे पहले सकरवा हो गया सब कम भौजी है माई है
हमार माई तोर सास बिया ऐसा करवा माई के सेवा कर भी ना हाँ? हर बात मन भी ना भौजी को हर बात मन भी ना देख सुन जानी हो गई छोड़ जाए दी सुबेरे खाना ऊ बने तो साजी कर तू बने भी ठीक है दोनों टाइम मम्मी खाना बनाई दीदी के बनाई दोनों टाइम बनेबू ना हां जी आज के बाद देख ले माई का कह दिया तू सौर से रोज जौन कहती है तौन कर अरे हो तोरा से ना भाई। कही तो के करा से कही चल जो घर में जो घर में जो तो चप्पल वास तो तोरा के मोली गांव के हाँ माई दिखा तू दिया न- छोड़ा यो जा कहू जो समाज में उल्टा सीधा गाड़ी होती का कोई बोरा में कपड़ा कहता नहीं कि का रे बाबू का करता हमारे पे गलती निकालत रहल और रामचंद्र रहल ऊ बोलत रहल उल्टा सीधा दुनिया हाँ रे। में बात लेके ना चलल जाला का समझ रही ना चला तो बोली तो फेंकल जा ना जाए सीख गइल ना बस अब जाए कमाई खत्म कर उनके मुंह आदल रहती नहीं। माई ठीक ना करो में गलती बाटे हाँ गलती बा का तू हमारे मुंह पर ना कहवे का? कि तू निक ना लागेली तेरा तो मेहर रखले बड़े कहीं न ते का दाढ़ी में पास गइल बा दूधू गोरे उम्र घटल जाता मुंह वाला बानी मर जा दो हाँ। गला छुटकारा हो ठीक है रही जा समझा दियो के ठीक ना जाए अब अच्छा खाना ना खाए कि कुछ बजते गलती रहो। करी बताइए हमारा के ठीक ना घर में लेके जाके जो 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 जाके बारी घूम तोर दिमाग परे सको जो दिमाग फरे तो के का करे हम दादा करबा का यो बेटा अब का दिमाग में आ जाई कब पता ना चलेला कि पता ना होशियार हम कि पागल हम कुछ बुझाइबे ना करेला एगो ना वो कम पगल नाही गिनती है जी। आला ना होशियार में ले वो जाई कम नहीं है एगो हेलो दूगो जोड़े ओकर साड़ी दे दला है ले जाई यहाँ पे दे जाइए इतना खीस बना के रख देती है ना कि दिमाग में अच्छा जल ले ले जाता है। सब के ओकर नकिए पक्षी से रहत ताटे एगो हम ही त निमन बानी तू कम ना हो खबी तोर तन तोर मारता एथु बा तब न तनी एथु टाइट बाड़ी आई दोगला त शुरुए से मन बिगाड़ के रखले रहल हन अब बाउर लागत ताटे चली समझा दी कह दी अब फिर याद होके तेंगा ने करी ला त खाए के होई त